सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। अति ऐना देखोइया हे वो, ममा दई तोर बहू। हाय रे गुइया तोर ये मुस्काना, बस गे हे मोर दिल मा। काजा। कहाँ मर गे रोगहा? ए जी, जा देख के आबे, ब्यूटी पार्लर खुले है कि नहीं? मेरा चेहरा एकदम देवन्नी टाइप लग रहा है। तोरे टेंशन म पियत हंव दारू रे, मोर घर के डौकी बरम पी। कहाँ मर गे रोगहा? अभी एकर मजा बताहूँ। कोन हे, कोन हे रे? मोर डौकी गिर गे का? मैं तो कुछ और ही समझ रहा था। यहाँ कोन हे दादा? रोगहा भड़वा, ते कुत्ता के कुत्ता रहिबे रे। बे साले, अपन डौका ल गारी देबे बे। तोला नहीं कहत हंव जी, देख तो पहले ओती ला। ओए अंधरा, एती। जा तो ब्यूटी पार्लर। छी दादा, अपन के डौका ल ब्यूटी पार्लर भेजत हस, शरम नहीं आय? अरे रोगहा। अपन के डौका ल गारी बकबे बे, पड़ही ना। अरे जा कहत हंव राजा, ब्यूटी पार्लर खुले हे कि नहीं, तेला देख के आबे कहत हंव। कतका बज गे? 11 बजत जी। ये फंस गया सी। पहली बताना चाहिए बे साले, मोर दारू भट्टी के टाइम हो गया। बोतल मा रानी, डिस्पोजल मा वो। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी। चाय लाओ रे। फेर आ गे रोगहा। बड़ा हरामी हो बेटा। अरे तेरा बाप ने होटल खोल रखे है क्या? छलकता हमरो जवनिया ए राजा। ये का पहिने जी तेहा? का काला पहिने हों बे? पहिली देख का पहिनेस तेहा। देखी धर्राए से काट रही हो हम तो। जस वो बाबू, तेहा दिन भर मोबाइल में बिजी रथस, काम बूता परे चार चार असन, कतका बेरा करबे दई, जल्दी कर देस काम बूता ला, त सुंदर बने बइठे रथस। करहूँ ना वो। कब करबे त वो दाई, काम बूता परे आधा रात होही त करबे, हैं? वो समझ नहीं आए, घर के काम बूता कतका बेरा होना चाहिए तेला। करथंव त वो, घर के सबो काम ला, तोर आँखी फूट गे हे। ये दई वो, मोर करम फूट गे वो, मोर बहू काज बहू मिले वो, मोला वो। ये डोकरी ला ना कइसे भी करके भगाएच ला पड़ही। आन दे मोर घर वाला ला। ना रोकनी करत ते जनता बूता हमरा का करे बर। तो जी, ते काम में जाथस ना, तोर माँ मोला अनबन के बोलथे। तोर माँ मोला खाली किथे खाना बनाए बर नहीं आए, दे काम करे बर नहीं आए। त करथों तो जी, तोर माँ नहीं दिखे जी। करबे तभो नहीं करे किथे तोर माँ, अइसे करही तोर माँ त मैं नहीं रहूँ, तोर संग सही नहीं कर रहूँ मैं, तोर किरिया खात हूँ। का? वइसने किहिस वो? हाँ। चल मैं बतात हूँ ला। माँ, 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 कहाँ हस वो? निकल तो। का रे, का रे? काय चिल्लावत हस? का हो गे रे? कस वो, मैं काम वाम में जात हूँ, तहन तेला काय का सुनात रहिथस। ई दिन देखे बर मोर बिहाव करवा रहे तुमन। नहीं बेटा, मैं गलती देख के बोलथों रे, मोबाइल ला दिन भर चपकत रहिथे, दिन भर क्रीम पाउडर इसनो लगात रहिथे, अब माछी काछी झूमत रहिथे रे, बाहरी निपर रहा है, त काम बूता करे है, अच्छा नहीं लागे मोला, कि के होगा बहू ला। नहीं जी, तुम झूठ बोलत हे। तोर माँ ना ओसने अच्छे एकदम झूठ बोलत रहिथे, नहीं जानस ते ह। मैं रहिथों ना, त मैं जानथों घर में। ते काम में चल देथस। नहीं बेटा, मैं झूठ नहीं कहा रे। कुछु कसम खवाबे खात हों रे बेटा, लबारी नहीं मारत हों रे, मैं नहीं केहों रे, नहीं गारी दे हों रे। अतका मोर पर विश्वास करे बेटा। नहीं जी, झूठ बोलत हावे तोर माँ हा। सब गलती हे साले डौकी के, रुक। तू मोर माँ ऊपर लांछन लगाबे, हैं? आज तक मोर माँ काकरो कसम नहीं खाए, अउ तू इसने बोल बोला। मोला तो दिन समझ जाना रहिसे, ते मोर माँ के बारे में उल्टा सीधा बोलत रहे। अउ तोर जैसे डौकी है ना, घर द्वार ला पूरा उजाड़ देथे। तोर जैसे डौकी के शकल देखना भी मूर्खता है। निकल जा यहाँ से। भई बेटा, माफ कर दे रे, सब घर में झगड़ा रही, ऐसे झन कर। नहीं माँ, वो माफी के लायक नहीं है वो। ऐ तोर खिलाफ भड़काए रहिस, मोर बचपन से तो पाले पोसे हस वो। इज्जत के ख्याल करना चाहिए लोग। भई बेटा, माफ कर दे रे, माफ कर दे बेटा, एक घाव रे, बढ़िया बहू बन के देखाही तोला रे, माफ कर दे। मोर माफ कर दे जी, मोर माफ कर दे जी, आज के बाद ऐसे नहीं होय जी। तोर माँ बाप मैं माफ आप नहीं करूँ, खेत वाला। ले बेटा, माफ कर दे, कहीं नहीं, माफ कर दे गा, करे लागथे बेटा माफ। मैं नहीं करा। कर दे बेटा। माफ कर दे जी, मोर एक बार माफ कर दे जी, पहला गलती समझ के माफ कर दे जी। माफ कर दे बेटा, बहू हाथ पाँव जोड़त हे, माफी दे दे। मैं माफ आप नहीं करा, बोले खेते लो। ले बेटा, माफ कर दे गा, कैसे कर दे? नहीं करस माफ बेटा? मैं नहीं करा माफ। कर दे बेटा, कर दे। नहीं करा मैं। नान तो डंडा रे, मारन दे रोगहा, बड़ जिद्दी हो गए, नन पर। हाँ, हाँ, वो माफ करत हँव, उठो। मैं तो मजाक करत हँव, तुमन ला कैसे करही के? जाने तब बड़ जिद्दी हो गए है, खाली मजाक मजाक करथे। चलो खा कमा बढ़िया। बच गया साला। देखे संगवारी, मोर डौकी के नखरा ला। लाइक करो, फॉलो करो। और सब्सक्राइब का तोर बाबू करही? दाई, ये बाबू फेर का कहात वो? सुन।